डेली डोगरी खबरें थुआढ़ा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख समाचार। श्रीनगर च निकली तिरंगा रैली, एलजी मनोज सिन्हा होरें दस्सी हरी झंडी, नजर आया जश्न दा म्हौल। कोलकाता च डाक्टर रेप मर्डर केस च 3 लक्ख डाक्टर हड़ताल उप्पर, जम्मू जीएमसी च बी डाक्टरें कीता प्रदर्शन। 15 अगस्त दे ठीक 3 दिन पैह्लें सुरक्षा व्यवस्था चौक चौबंद, परिंदा बी पर निं मारी सकग, जम्मू कश्मीर पुलस बी एक्शन मोड च। सावन म्हीने दे चौथे सोमवार च शिव भक्तें दा मंदरें च लग्गे दा तांता, भगवान भोलेनाथ दी जय जयकार। हून खबरां विस्तार कन्नै। भारत 15 अगस्त 2024 गी अपना 78वां स्वतंत्र दिवस मनाने जा करदा ऐ। इसगी लेइयै अज्ज श्रीनगर च इक तिरंगा रैली कड्ढी गेई ऐ। इस रैली च उपराज्यपाल थमां लेइयै प्रशासनिक अधिकारी बी शामिल हे। स्थानीय लोकें इस तिरंगा रैली च बड़ी चढ़ियै हिस्सा लैता ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें इस रैली गी हरी झंडी दित्ती ऐ। इस रैली च बडलै 6:45 कोला गै लोकें दा जमावड़ा लग्गना शुरू होई गेआ हा। हर कुसै दे हत्थै च भारत दा झंडा नजर आया ऐ। हजारें दे स्हाबै कन्नै लोक इस तिरंगा रैली च हिस्सा बने न। तिरंगा हाथों में लेकर के जब जनसैलाब निकला, तब मेरे दिलो दिमाग पर मां भारती की तस्वीर थी और नए संकल्प, नई उमंग, नई ऊर्जा से जम्मू कश्मीर को नई ऊंचाई पर ले जाने का एक लक्ष्य स्पष्ट रूप से साफ दिखाई पड़ा। जीवन के पथ पर आशा का संबल लेकर चलने वालों, अरमानों की ज्वालाओं में दिन रात तरे गलने वालों, तुम वीर धीर, तुम नहीं डरे आतप से, झंझावातों से, तुम माघ पूस के जाड़ों से और सावन की बरसातों से, जाने किस माया में खोया, कर अपनी तो पहचान रे। स्वाभिमान और नए आत्मविश्वास से भरे जम्मू कश्मीर के 1 करोड़ 40 लाख नागरिक हवाओं की गोद में तैर रहे तिरंगों के रंग और वीरों की बलिदानी ऊर्जा से दमकता आसमान, जम्मू कश्मीर की गली गली में विश्व के कल्याण का संकल्प लिए मां भारती के सपूतों का उत्साह। कोलकाता दे प्रमुख अस्पताल च इक 27 वर्षीय ट्रेनी डाक्टर दे कन्नै होए दे हत्या रेप केस दे मामले च पूरे देशै च डाक्टरें दा आक्रोश जारी ऐ। दिल्ली, यूपी थमां लेइयै कोलकाता तगर डाक्टर विरोध प्रदर्शन करै करदे न। पूरे देशै दे कन्नै-कन्नै जम्मू जीएमसी अस्पताल च बी कोलकाता दे इस मामले गी लेइयै डाक्टरें अपना कम्मकाज ठप्प करियै जोरदार प्रदर्शन करदे होई दोशी गी कड़ी कोला कड़ी सजा देने दी मंग कीती ऐ, ताकि भविष्य च कोई ऐसी हरकत नेईं करी सकै। No safety, no duty. No safety, no duty. We want justice. We want justice. We want justice. No safety, no duty. No safety, no duty. आपका और किनकी तरफ से ये प्रदर्शन किया जा रहा है? मैं डॉक्टर रितिका गुप्ता हूँ। मैं ये फर्स्ट ईयर पीजी एनेस्थीसिया हूँ। ये हमारा जो है, ये हमारा एक पीसफुल प्रोटेस्ट है। जो आज हमारी यहाँ पर विक्टिम है, जो कोलकाता में हमारी जो एक फेलो कलीग, जिसके साथ इतना बड़ा हादसा हो चुका है, ये हमारी उसके लिए एक वो है कि हम लोग इकट्ठे, हम चाहते हैं कि हमारे लिए एक प्रोटेक्शन एक्ट आए, ताकि हम लोग जो ड्यूटीज़ देते हैं 24-24 घंटे, 36 घंटे, हमारे लिए कुछ प्रोटेक्शन नहीं है। यहाँ जो हमारे फीमेल्स के लिए रूम्स हैं, क्यूबिकल्स हैं, वहाँ कोई लॉक नहीं होता। वहाँ रात को जो डॉक्टर्स के लिए कोई सेफ्टी नहीं है। जम्मू कश्मीर च स्वतंत्रता दिवस दे ठीक 3 दिन पैह्लें सुरक्षा व्यवस्था हाई अलर्ट उप्पर रक्खी गेई दी ऐ। जम्मू कश्मीर पुलस एक्शन मोड च ऐ। औने जाने आह्ले हर कुसै उप्पर नजर रक्खी जा करदी ऐ। जगह-जगह उप्पर नाके लाइयै ते गड्डियें दी चैकिंग कीती जा करदी ऐ। डोडा, किश्तवाड़, रजौरी, पुंछ, मंजाकोट, सुरनकोट दे कन्नै-कन्नै हर जिले च सुरक्षा व्यवस्था दे पुख्ता बंदोबस्त कीते गेदे न। हर इक देशवासी आजादी दे इस पर्व गी मनाने लेई जोश च नजर आवा करदा ऐ। अज्ज सावन म्हीने दे आखरी चौथे सोमवार च जम्मू दे मंदरें दे कन्नै-कन्नै होर जिलें च बी भक्तें दा तांता शिव मंदरें च लग्गे दा रेहा। बडले थमां गै शिव भक्तें भगवान भोलेनाथ दे मंदरें च हाजरी लाइयै शिवलिंग उप्पर जल चढ़ाइयै ते भोलेनाथ कोला सुख शांति दी कामना कीती ऐ। हिंदू धर्म दे विच सोमवार दा बर्त बड़ी गै मानता रखदा ऐ।